जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़ के नंबर 1 यूट्यूब चैनल में जम्मो झन के स्वागत हे। मैं राजेश महंत समाचार के शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार। किसान के ब्यारा म रखे पैरा म जलनखोर मन लगाइन आगी। पीड़ित किसान कार्रवाई के मांग सेती लगाइन हे गुहार। आप मन ल बता दें कि सक्ती जिला के जैदपुर ब्लॉक के ग्राम पंचायत नंदेली के घटना, जिहां कोनो अनजान आदमी गांव के महादेव पलांगे के ब्यारा म रखे 100 ट्रैक्टर ले ज्यादा के पैरा म आगी लगा दिन, जेकर ले किसान भारी परेशान हे अउ मामला के जानकारी फिलहाल विभाग ला दे दिए गए हे। मौका म 108 के टीम संग आगी बुझाए के दमकल गाड़ी जाके आगी बुझाए म कामयाब तो हासिल कर लिन, फेर एकर पहिली घलो कई बार कई तरह के घटना ले गुजरे लग चुके हे, फेर अब तक कामयाबी नइ मिले हे अउ कई दिन हो जाए ले घलो आगी आज तक जलत हे अउ समय रहत आगी म काबू तो पा लिए गइस, फेर किसान के धान के बोरी घलो मौका म जले ले बच गए हे। फेर नुकसान के भरपाई अब किसान ला कोन तरह ले करे लग सकत हे, अब देखना होही कि आखिर प्रशासन के टीम का कुछ कार्रवाई कोन तरह ले करथे, देखना होही। फिलहाल अब पीड़ित का कुछ मांग करिन हे मीडिया ले, हमर ग्राउंड जीरो रिपोर्ट देखव। नमस्कार, जय जोहार संगवारी हो। आप मन ला छत्तीसगढ़ के सक्ती जिला के जैदपुर ब्लॉक के एक ऐसे घटना दिखाबो, यह दिल दहला दे वाला घटना है। आप मन ला हमन जैदपुर ब्लॉक के ग्राम पंचायत नंदेली ले चलबो, जिहां एक किसान के जो ब्यारा में जो खेती किसानी के जो अपन मेहनत के जो यहाँ रखे रहिन पैरा, जेहा खेती किसानी के बाद में जो पैरा रखे रहिन अपन मवेशी के लिए, ओला कोन तरह से दुश्मनीवश या गांव के लोगन मन के द्वारा से ओमा कोन तरह से आग लगा दिए गए हे, ओकर खामियाजा किसान भुगतत हवय। तो एकर जो कार्रवाई के लिए भी एक घटना जो बतात हन, यह गुरुवार के घटना बताए जात हे। तो हमन पीड़ित किसान से ओकर ब्यारा में मौका में हमन ओमन से बातचीत करबो कि कोन तरह के घटना है और एकर पहली घलो कोन तरह के घटना घट चुके हे, काबर कि एक खेती किसानी और के मौसम है और खेती किसानी के करत करत एमा जो है किसान ह अपन खेती किसानी करे के बाद ले जोन तरह के पैरा ला अपन मवेशी मन बर सहेज के रखे बर ब्यारा में रखत रहिन, और ये ब्यारा में आप मन देख सकत हवा कि एमा धान भी रखे गए हे और यह और कई प्रकार के व्यवसाय से जुड़े हुए हवे। तो आओ किसान से हमन बातचीत करबो पीड़ित से कि कोन तरह के घटना घटे हे। पहली आपके नाम बताहा। महादेव पलांगी। ओकर बाद में आपके द्वारा जो घटना घटे हवय, एमा आपके ब्यारा में का कुछ घटना है, आपके नाम बताहा, ओकर बाद में कब के घटना है, जानकारी बतावा। ये ह गुरुवार शाम 4 बजे के आसपास की घटना है। 3 बजे तो मैं अपन गुचकुलिया बाजार गए रहे टमाटर बेचे, तो वही बीच में जो अपराधी है घटना ला अंजाम दे है, ताकि एकर पैरा हर भी जल जाए और पूरा धान हर भी नष्ट हो जाए, ऐसे टाइप के सोच के घटना ला अंजाम दे है। तो हवा के दिशा एती रिहिसे, तेकर नाम से जो ओ साइड अंग आगी नहीं जा पाइस, ओला बचाएन भयंकर, पूरा पैरा जल गइस। पूरा मोहल्ला हर भी आए रिहिसे बुझाए बा, और आग काबू नहीं आइस, दमकल भी आए रिहिसे, 112 भी आए रिहिसे, पूरा पुलिस प्रशासन भी आए रिहिसे। आग इतना जबरदस्त रिहिसे कि 3 दिन बाद आज भी आगी ह जलत हे, आप मन देख सकत ह। एमा कौन कौन तरह के नुकसान होए? शासन प्रशासन से आप मन ला कौन तरह से मदद मिले हे? कतका के नुकसान होए हे? एमा 100 ट्रैक्टर पैरा अपन पैरा मशरूम और अपन मवेशी मन के लिए रखाए रिहिसे, जे जल के पूरा खाक हो गिस। और शासन प्रशासन से 112 की टीम पहुँचे रिहिसे, दमकल पहुँचे रिहिसे। ओकर बाद अभी कोई प्रकार के शासन प्रशासन से मदद अउ नहीं मिले। तो एमा अभी तक कतना के नुकसानी होए हे? काबर कि आप एक खेती किसानी वाला एक किसान बेटा, तो एमा आप मन के पहली भी एमा कोन तरह के घटना घटे रहिसे, वो घटना के भी थोड़ा विस्तार से हमर चैनल के माध्यम से दर्शक मन ला बताहा। काबर कि रंजिश वश घटना घटत हे, काबर कि प्राकृतिक आपदा नो हे, अचानक से नो हे, है ना? तो एमा का कुछ कहना चाहत हा आप मन? परियार साल जो हे, अपन जो गुचकुलिया रोड म 1.5 एकड़ खेत जो हे, मैं खेती भी एक उन्नत तरीका से करथा। अपन खेत के जो धान हे, पूरा आसपास के किसान मन आके देखथे। त अब मैं जो 16 प्रकार के जो खाद आथे, पौधा म कौन से खाद के जरूरत हे, देख के अपन खेती उन्नत करथा। तो पैदावार अतना जबरदस्त रथे कि 1.5 एकड़ के धान ल पूरा रात भर म मिस के लेगिन। ओकर बाद म अपन एक ठो तालाब हे बगल म, जेमा मछली पालन करथा, जेमा अगले साल 5 से 7-7 किलो तक के मछली के साइज रिहिस हे, बड़े-बड़े। तो अपराधी मन 9 लीटर साइफरमेथ्रिन क्लोरोफास ल ला के डाल दिन अपन खनहान म, पूरा मछली मर गिस। मैं कुछ नहीं करे के, काबर कि ये अपन करनी अपन भरनी टाइप के। लेकिन ए दारी जो घटना ला अंजाम दिस ना, मैं एकदम बहुत ज़्यादा दुखी हो गए। काबर शासन प्रशासन ला भी मदद लेहे बर लागिस, दमकल ला भी ये करे बर लागिस, पूरा पैरा जल के खाक हो गे। अगर सूचना नहीं देते तो दमकल नहीं आती, तो अपन धान भी जल जतिस, साल भर के कमाई पूरा नष्ट हो जतिस। तो मैं प्रशासन से गोहार लगात हव कि जो भी अपराधी हे, जेला ये करके सजा दिलाए के काम करें, अपन छानबीन करके। तो देखव संगवारी हो, अभी हमन किसान बेटा से जेकर बियारा में मतलब पैरा जले हवा, तो ओकर से बातचीत करे हवन। तो आप मन देख सकत हवा कि कौन तरह के किसान के जो बियारा में रखे पैरा ह जल के राख हो गए हे। एमा से शासन प्रशासन से भी यह मतलब मदद के गुहार लगाए हे। फिलहाल जैदीपुर थाना में मामला दर्ज करके एमा उचित कार्रवाई के लिए राजस्व विभाग ल भेजी, फिर एमा प्रकरण तैयार करके मुआवजा के लिए किसान बेटा ला, पीड़ित ला एमा दिलाए जाही।